एक क्षणेर माई चार मुक्ती अवगत वच। वा, वा। भजन करेती। हा। असो जीवनेर उद्धार करेवाळो वा, वा, वा। भजन छ। हा, वा। हा, मग भजन करन समजन असला नाही। हा। कुणाचा काय? हा, हा। सांभळेवाळ भिया। हा। भजन कळी चाय। हा। सारी बात कळच नी आपणे। हा। खारो कळ, फीको कळ, आछो कळ, बना, सारी बात कळच, पण भजनच का कळे? हा। येर एकच कारण छ। वा। सद्गुरु शरण जाय शिवाय हा। भजन कळेनी, भजन। कळेनी। आओ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबे मैया की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गौरवर्य कनीराम महाराज की जय। ओ हरि का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकाया रे? ओ प्रभु का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकाया रे? ओ हरि का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकाया रे? ओ प्रभु का नाम सुमर रे नर, तू नाम सुमर नर, नाम सुमर, तू क्यों भटकाया? आपण भटके छा। जो नाम लेतानी ये ते वो भूल गे आणि भटक गे। पछ वो नाम केरे कन छ? सद्गुरु माऊली कन। कोणी? केरे कन छ? ओ हरि का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकायो रे? तू मनुष्य सबसे पुराना, धर्म पंथ बाद में बना। सब पंथ तूने बनाया, नर तू ओ हरि का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकायो रे? हो, कोणी का, तू मनुष्य सबसे पुराना। अरे धर्म पंथ बाद में बना। जरूर। अगाड़ी कुण हो? माणक्या। हा, मानव। हा। मानव बनायो। हा। अन पछ धर्म, पंथ, नीति। शाबास। ये बनायो, ये। बनायो। कोणी का? धर्म पंथ तेरे लिए बना। तू मनुष्य अंदर नहीं जाना। इन्हें असली भेद भुलाया, नर तू क्यों भटकाया रे? ओ हरि का नाम सुमर रे नर, तू क्यों भटकाया रे? मेरे भाइयों, धर्म पंथ तेरे लिए बना, केर सारू? अरे मनक्या जना मनक्या सारू बनाय। वा, वा, वा। एकांदी पशु सारू कोनी बनाय। कोनी बा। नीति, नेम, धर्म, ई बात पशुन कळेनी। हा, मनक्यान कळच। हा? अरे भा, जना आप पशुन कळरोच, पण मनक्यान कोनी कळरोच। वा। कोनी? जरूर। पशुन? कळरोच। हा, वण के दिनी माऊली। हा। पशु का तो होत पनैया। नर का कुछ ना होय। नर ऐसी करणी करे। नर का नारायण हो जाय। हा। अरे एक मनक्यार जको पगू पडे सारू, दर्शन ले सारू भारी लागच। लागच। आप देख रे छा। हा? पैदल जारे लोक आबेती। आबेती जारे छा। संते। वा। आणि आपण कोई राम राम करानी। हा, वा। कराचा काय? आपण कोई राम राम करच? करे नी, करे नी। ओळखीर होतोच कराचा। हा। नाहीतर करेनी। हा। पण कदाचित एक निशाणी छ साधूर, हा। जेर घरे माळ छ, वळख नाही हुई तरी वो राम राम करेच म्हणून का ना? पोस्टर। हा। करतानी, हा। धर्म पंथ तेरे लिए बड़ा, तू मनुष्य अंदर नहीं। बायांगी देव छेनी, बायांगी देव मळेनी। हा। हा, मायांगी मळच। कत मळच? हा। हा, साधना छ। वा। साधन करे सोई, हा। साध्य वेणी साध्य। वेद पुराण भेद बताया, लिखना नहीं लिखाया, इन्हें खाली बात बनाया। हरि का नाम। वेद पुराण भेद बताया, प्रेम लिखना नहीं लिखाया, इन्हें खाली बात बनाया। ओ हरि का नाम। वेद पुराण भेद बताया, खैम लिखना नहीं लिखाया, इन्हें खाली बात बनाया। जना शास्त्र लखो, वाह। कवी जना शास्त्र लखो, जना कागद कोरो र। हमारे चालू क्षेत्र जगदीश प्रेम सिंह चौहान, याडीरो पोतो, इंदुरी समिती, 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। कारण जना कागद कोरो र। हा बा। जना ऊपर शाई ती लखो, हा। जना वना अक्षर करन नाम दिनो। काय दिनो? अक्षर। अक्षर। वाह। अक्षरा माझे लक्षण। वाह। शास्त्र, वेद, पुराण, जरूर। एर माई लक्षण छ, लक्षण। वाह, वाह। पण अमृत छेनी, अमृत। अमृत केरे माई छ? वाह। याडीर स्थानेम छ। वाह। केरे? दूध कोण दच? हा, याडी। याडी दच। वाह। याडीर स्थानेम छ। हा, वाह। जो दूध सद्गुरुर, हा, मुखेम छ, हा। वो अमृत पियेसारू तमेन शिकाव छ शिष्य मंडळेन। हा। हा, वोन पूर्ण गुरु कच, पूर्ण गुरु। हा। इधर गुरु भक्कम छ। राष्ट्रसंत को, हाँ। लाखों गुरु है जगत में, एक भी नहीं पर एक भी नहीं काम का। हाँ, सब स्वार्थ के आसरे डंका बजाते हैं नाम का। वो गुरु है, वो गुरु। बद्रीनाथ कहे सुन ज्ञानी, ऋषि मुनि की बात पुरानी। तेरा जन्म मुफत गमाया। ओ हरि का नाम सुन। ऋषि मुनि की बात पुरानी बड़ी, बद्रीनाथ कहे सुन ज्ञानी। वाह, वाह। हा? जना जना विद्या प्राप्त होत जेन जेन। तेन महान मनक्यान विद्या प्राप्त होत। जना ऊ वरे मुंडेर माई सरस्वती बेसच। अन ऊ सरस्वती जना वेद अक्षर नाकेन लगाडच। पण महान कच, महान व्यक्ती। ओ प्रभु का नाम। પછી વાત कना घडिया, कना घडिया आपणेन सत्संग करिया जना। साधु संगती मनोमार्ग गती, आखळावा श्रीपती येणे पंथे। एर माई हाव संत समागमे बरो। हा? हमारो आतिश तो संत समागमे रोजी चालच। महाराज फंटे मारे तो नी। हा, आतिश। हा। साधला घडी, वा। ई मळेनी तुम्हा। हा। आप चव्हाणी छ, भगवानेर गुरुमाऊली शरण जो। वा। अन गळेर माई, हा, नाकल। संधी मळी छ तोना। हा। कारण वो बात काय वच? हा, वा। मुंडोया चोदी कायनी रे ध्याने बिना। हा, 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 हा। तोन भगती करनी सतगुरु बिना। हा। ई जीवन मळेनी तोन पुन्हा पुन्हा। ए तोन भगती करनी सतगुरु बिना। ई जन्म मळेनी तोन। तो सच्चित संत पदवी घेणे. हा. हा, एवढा उपकार नारायणे. आम्हा लोके दिदला अधिकारी, बनातानी मेलोच रे मानव, जेन कच जेर अंदाज छेनी. वा, वा. ये जन्मेर किंमत वेनी किंमत. हा, वा. साधू संत रोये रे देखतानी, वा. रोये. कोनी? वा. तळमळूनी सांगे तुका. हा. नावाविना राहू नका. नका. पण हम शिशीन कोनी छोड रे. वा, वा. हैं? हा. काय करायचं का? मुंडो वाजो रे गाय रे, नारे मीरा. भगती करेली सदा जीवन माळवी. नामे बिना गती छेनी. नाम सिद्धांत तेरे गवाही. सांभाळ हुशियार भाई. वाया जाय नरदेही. आब कळो कोनी रे पता. माऊली को, नामे बिना गती छेनी, नामा बिना नाही रे साधन मानवे सारू. हा, बस. कोनी का? हा. नामा बिना, हा, नाही रे साधन. नामा बिना. मनक्या सारू. वा. नाम चावच. हा. ब्रह्मानंद को एक जागे पर. हा. जिस मुख नाम नहीं. वा. हा. कोनी? जिस मुख नाम नहीं, शाबास. वो मुख है नरक समान. शाबास. अब काय करिया को भेन? नाम चावच, नाम चावच. हा. अरे, 2 एकर जमीन लिदो. हाव. पण नामी करणू लागेच, सातबारा भतार जना.